चोरी चोरी भाईल बड़ुए राम लला के घराना में। मंदिर के जाना में ना चोरी भाईल बड़ुए राम लला के घराना में। मंदिर के जाना में ना कहाँ रहे चौकीदार। चोरी भैले बेसुमार कहवा रहे चौकीदार, रहे चौकीदार, रहे चौकीदार। कहवा रहे चौकीदार धनवा लूटल बेसुमार। कि कहवा रहे चौकीदार धनवा लूटल बेसुमार। रपट लिखाइल बड़ुए अवधपुर के थाना में। रपट लिखाइल बड़ुए अवधपुर के थाना में। मंदिर के जाना में ना चोरी भाईल बड़ुए राम लला के घराना में। मंदिर के जाना में ना चोरी भाईल बड़ुए राम लला के घराना में। मंदिर के जाना में ना केहू काहे नइखे बोलत, केहू काहे नइखे बोलत। चौकीदार मुहवा नइखे खोलत। केहू काहे नइखे बोलत, काहे नइखे बोलत, काहे नइखे बोलत। चौकीदार मुहवा नइखे खोलत।